मोर कमर के टैटू ला जवाबे, मोर कमर के टैटू ला जवाबे। कथे टूरा मन जवानी रे शराब हे। आइए, देखते हैं, मजा आएगा। ये भाई, मतलब ना, मोंगरा विश्वकर्मा गाना आथे ना, तो मतलब मजा ही आ जाथे। काबर कि टूरी मन के नया नया रील देखे ल मिलथे ना। कथे टूरा मन जवानी रे हरामी साले। सुतन नइ देवय रतिहा, सुतहा वोइच मजा आथे, ताही कछु मा लगथे, अड़बड़ मोला जनाथे, ताही कछु मा लगथे, अड़बड़ मोला जनाथे। एती जनाथे कि एती जनाथे? तू समझा? अड़बड़ मोला जना। ए भाई, मोला एकर समझ में नहीं आय। पूनम बोलथे, मोला छत्तीसगढ़ी नहीं आय, समझ में नहीं आय ना बोले लागी। लेकिन ये गाना अइसन खोज के कहाँ लाथे? मतलब Good question. You are a good question. मतलब एकर मतलब तो ये जानत हो ना, तभी तो बनात हो रील। जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए। एक बात अउ हे कि एकर वीडियो ना एचडी क्वालिटी में रहा, ना एकर कंटेंट सुघर रहा है। कंटेंट मतलब डांस वांस भी सुघर नहीं करे। तो एकर वीडियो देखथे कोन, अतना एकर वीडियो व्यूज आथे नहीं, मोर देख के मोर छाती जरथे। हमन अतना मेहनत कर करके 8-9 मिनट के वीडियो बनाथन, तेन में व्यू नहीं आय। क्या साले ने कमर उमर ऐसे ऐसे डोला दे लेथे, तेन में इतना व्यू आथे भाई। मतलब तुमन ला ना पाए हो ना अगर। अरे जरा सुनो तो। अरे क्या है? मेरी बाहों में आके समा जा, मेरी बाहों में आके समा जा। एकर बाह में तो भाई मतलब मोर पूरा पारा के लइका मन समा जाए। सबसे बड़े बड़े बाह करने, मतलब एकर उम्र ले ज्यादा कर। समझ रहे हो? समझ रहे हो आप? आजकल के लइका मन ऐसे हो ना भाई कि मतलब हाइब्रिड के हो गए। लड़का है जिसे मैं बिल्कुल नहीं जानता और वो लड़का मेरे से नफरत करता है क्योंकि उसकी बंदी मेरे से प्यार करती है। अच्छा। तो मैंने भी हंसकर जवाब दिया कि भाई अपनी बंदी को संभाल कर रख। पहली तो ये बता नोनी, मैं तो नोनी कहाँ के दादू कहाँ? धीरे धीरे मया ला बढ़ाए काबा वो, धीरे धीरे मया ला बढ़ाए काबा वो। काबर अतना मया बढ़ात हे भाई, अतना दिखाए तो कोई मतलब नहीं है भाई। मया यार, मया छुपा के रखो यार, नजर लग जाथे भाई। समझे वो फोकट नादान तोला, छोड़ चल के हवय वो क्या तोला। समझे वो फोकट नादान तोला, बढ़ चढ़ के हवय वो क्या तोला। वो तो फोकट के नादान समझत रहे, तोर उम्र भरे कम है, लेकिन तोर दिमाग बहुत ज्यादा चलथे। तोला पता है इंस्टाग्राम पे लड़का मन का देखना पसंद करथे, एकर सेती रील दिखा के तब व्यूज छापत। अपन होके तैं छोड़े मोला, पाते आके लंबा ताते तोला निर्मोही गा। दगा दे के मारे मोर बान मा। कोन हे रे भौजी धोखा दे के छोड़ दिस? कतना दुख में देखा तो बिचारी हे, एकर आवाज में अतना दुख झलकत हे कि मोर कान ले खून आ जाए। दगा दे के मारे मोर बान मा। किरण भौजी ले ना वो गाना सुनना। जी बिल्कुल। दे देना, दे देना, दे देना गा, दे देना, दे देना, दे देना गा, तुझन कुर्बानी के कलिंदर चानी दे देना गा। सिस्टम पाड़ देंगे। हे लाल गुलाबी गाल हे, हिरनी कस चाल हे, दिखे रे लवली लवली। भरे जवानी, आमा के जानी, होठ हे लाली लाली। अबे तोर गाल लाल हो जी, अपन चाल ला सुधार। स्कूल जाए के उमर में स्कूल के टूरी मन ला लाइन मारत हस, साले छपरी। तेहा देख, देख, देख ना गा जाने जिगर, तोर ये मोटी ला तुमन नहीं पहचानत हो ना भाई, धिक्कार है तोर ऊपर, धिक्कार। ये छत्तीसगढ़िया मतलब का बोलत हे, छत्तीसगढ़िया मन के भरभरा के का दरी पूरी हरे यार, देखो। अरे देखत हन वो तोर मिलियन फॉलोअर काम आए हे तेला, फेर आजकल तो ट्रेंड बन गे हे कूला डोलाओ अउ फॉलोअर के बरसात। ये बड़ी अच्छी बात कही आप। भाई एकदम सही बात बोले भाई, तैं 100% सही बात बोले। ए ना, मैं चित्रगुप्त मेर फोन लगाहूँ, ओला कहिहूँ इंसान के बदन ले कूला ल डिलीट करे ला। अबे झांट, एला नइ करा सकंव मैं डिलीट। अरे हर वीडियो में रे, हर वीडियो में कुला डोलाई। तुम खुद देखव ये दे। कंटेंट के नाम में बस ओला वही बस दिखाय ल आथे। अउ का कहिथे, मोला भगवान इतना सुंदर दिखाय, तो भाई सुंदर तो सब मुंह डहर तको हो ना, तैं एला बस काबर दिखाना, सबला दिखाना भी। ते थोड़ा थोड़ा समझ तो आत के एहा नागिन डांस करे के कोशिश करत, लेकिन नागिन बहुत मोटा हे। अरे गोज भराय होही झांट। लेकिन मैं ये समझ नहीं पाएंव कि नागिन मन तो मुड़ ला मटका मटका के नाचथे। अच्छा। ये कइसना नागिन हे रे भैया, कुला डोला डोला के नाचत। भाई एडमिन ला ना 21 तोप की सलामी देना चाहिए भाई। तो आज की वीडियो तुमन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई। मिलथन अगले वीडियो में।